गुरु घासीदास बाबा की जय। आदि अजर एक नाम है, नाम है। आदि अजर एक नाम है, तीन लोक के पार। पार। जेहि नाम हृदय धरे, हृदय धरे। वो उतरे भव पार। पार। तो नाम नाम सब कोई कहे, कोई कहे। नाम नाम सब कोई कहे, नाम न चिन्हे कोय। कोय। नाम शब्द को चीन्ह ले, चीन्ह ले। अवगमन से होय। होय। अवगमन से होय, होत है सकल काल को क्षय, होत है सकल काल को क्षय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम सारे। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम सारे। भैया जी, कइसे? ये संसार में सब नाम के पीछे भागथे। अइसे? है ना? हाँ भाई। प्रत्येक मनुष्य हाँ। गुरु के नाम के प्रति भागथे। भागथे, भागथे गुरुजी। तो नाम का हे? अच्छा। अउ नाम ला पा करके, नाम ला जान करके तैं का कर सकत हस? ओहो। अउ नाम ला नहीं जाने, हाँ। त का कहलाबे तैं? अइसे? संत महात्मा ला, हाँ। वही नाम के ज्ञान उपदेश वाह बाबा गुरुजी। गुरु घासीदास प्रस्तुत करे हे। अइसे? कइसे? कइसे बताए हे? ये नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। वाह, वाह। कइसे? कइसे? ये नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। ए नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। नाम नहीं जाने जग मा, नाम नहीं जाने तैं। नाम नहीं जाने जग मा, नाम नहीं जाने तैं। नाम नहीं जाने जग मा, नाम नहीं जाने तैं। नाम नहीं जाने जग मा, नाम नहीं जाने तैं। नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। ये नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। जय हो। नाम के हाथी, नाम के घोड़ा। नाम के हाथी, नाम के घोड़ा। ये नाम के हाथी, नाम के घोड़ा। ये नाम के हाथी, नाम के घोड़ा। ये नाम के जी घोड़ा, नाम के घोड़ा। ये नाम के घोड़ा, नाम के घोड़ा। ये नाम के घोड़ा, नाम के घोड़ा। ये नाम के घोड़ा, नाम के घोड़ा। भैया जी, कइसे? नाम नहीं जाने तैं अभागा। अच्छा। मनुष्य की का पाए हस, जन्म पाए हस। अइसे? मानुष की देह पाई, गुरु से न प्रीत लाई। लाई। विषयों के जाल माही फंसना मुकाम है। ओहो। तो देख ले चतुर नर, अब तो नजर भरा। नजर भरा। देख ले चतुर नर, अब तो नजर भरा। ओहो। अउ घड़ी घड़ी पल पल उमर बीत जात है। जात है। जब से जन्म ले हस, हाँ। है ना? हाँ भाई। जन्म ले करके जब माता के गर्भ से आए, हाँ। तो बचपना रहिस ते खेल कूद में भुला गे। आहा। जवानी आइस, हाँ। शादी ब्याह हो गे, हाँ भाई। नारी के साथ में भुला गे। भुला गे गुरुजी। बाल बच्चा हो गे, गृहस्थ अवस्था में तैं घुस गे हस। ओहो हो। है ना? वाह, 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 वाह। त लइका बाल बच्चा के पढ़ाना लिखाना, घर बनाना, परवरिश में भुला गे। भुला गे गुरुजी। है ना? हाँ। अउ जब बुढ़ापा आ गे ता, ता? इतना जर्जर हो गे, बीमार पड़। ओहो, तभो भुला गे नाम ल कहे। अंत में तैं अभागा बन गे हस। आहा। वो गुरु के नाम ल नहीं जाने, सब भुला गे गुरु के नाम ला। यह संसार हाँ। केवल का के संसार हे? का के संसार हे? झूठ मूठ के संसार। वाह, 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 वाह। नाम के हाथी, नाम के घोड़ा, नाम के महल अटारी ये संसार में हे। ओहो। जे एक दिन नाश हो जाही। नाश हो जाही भैया। है ना? एक नाम वह सतनाम बाबा गुरु घासीदास जी के बताए हुए, अइसे। जेकर कभी नाश नहीं। नहीं हो सके ओकर नाश। त कइसे? कइसे? नाम के हाथी, नाम के घोड़ा। नाम के हाथी, नाम के घोड़ा। ए, नाम के हाथी, नाम के घोड़ा। नाम के हाथी, नाम के घोड़ा। ये नाम के घोड़ा, नाम के घोड़ा। नाम के घोड़ा, नाम के घोड़ा। ये पके फल नशा म लागा रे। ओहो। नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे। नाम नहीं जाने। ए नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। जय हो। पांच नाम तोरे काया के भीतर। पांच नाम तोरे काया के भीतर। ए, पांच नाम तोरे काया के भीतर। हाँ, पांच नाम तोरे काया के भीतर। काया के भीतर, काया के भीतर। काया के भीतर, काया के भीतर। ये काया के भीतर, काया के भीतर। हाँ, काया के भीतर, काया के भीतर। अउ वो सतनाम ल तैं खोजबे ना। हाँ। जंगल में खोजबे, झाड़ी में खोजबे, वन पर्वत पहाड़ में खोजबे, मंदिर मस्जिद में, गुरुद्वारा में खोजबे, त वो नाम ल तैं नहीं नहीं मिले, नहीं मिले, अइसे बाहर जगह में नहीं मिले गुरुजी। त कहाँ हे नाम? कहाँ हे बता दे। वो नाम। अच्छा। वो नाम एक काया के अंदर में। वाह भाई। कहाँ हे जानथस? हाँ, बता दे। काया नगर अजब एक बंगला। ओहो। तामे गुप्त धरी। वाह भाई। गुरु ने मोहे दीन हे अजब जड़ी। अजब जड़ी। वह गुरु के बताए नाम। हाँ। एक काया के अंदर में हे। लगे हे काया के अंदर मा। त कइसे? पांच नाम तोरे काया के अंदर। पांच नाम तोरे काया के अंदर। ये काया के अंदर, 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 काया के अंदर। ए सतगुरु अलख जगाया रे, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। ए नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, नाम नहीं जाने तैं। नाम नहीं जाने तैं अभागा रे, संतो, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, संतो, नाम नहीं जाने तैं। ए नाम नहीं जाने तैं अभागा रे, संतो, नाम नहीं जाने तैं, नाम नहीं जाने तैं अभागा रे, संतो, नाम नहीं जाने तैं। कहे कहे। कइसे? नाम नाम सब कोई कहे, नाम न चिन्है कोय। कोय। नाम न चिन्है कोय, नाम की गति है प्यारी। ओहो। एकर गति ये संसार से न्यारा हे। बहुत न्यारा हे। एला कोई चिन्ह नहीं सके। अइसे? अउ चिन्ही कोन? कोन हा? पाही कोन? कोन हा? वही शख्स को मिली जिन्होंने आशा मारी। मारी। नाम वही शख्स ल मिली। अइसे? जिन्होंने अपने आशा को। अच्छा। आशा मतलब कोन ला? लालसा को। अइसे? अपनी जरूरत को जिन्होंने खत्म कर दिया। अच्छा। उन्हीं को आप गुरु के नाम मिला। उही ला मिलही गुरु के नाम कहे। है ना? जिसके पास अहंकार है, घमंड है, हाँ। ईर्ष्या है, जलन है, पाप है, दोष है, अच्छा। इसको वह नाम की प्राप्ति नहीं होय कहे। बाबा गुरु घासीदास जी कहे, कइसे? ए काया काहे न रंगाए संतो पांच रंग मा, चोला काहे न रंगाए संतो पांच रंग मा। काया काहे न रंगाए संतो पांच रंग मा, चोला काहे न रंगाए संतो पांच रंग मा। ये पांच रंग मा। पांच रंग मा गा संतो पांच रंग मा, काया काहे न रंगाए पांच रंग मा, चोला काहे न रंगाए हो पांच रंग मा। काया काहे न रंगाए संतो पांच रंग मा, चोला काहे न रंगाए संतो पांच रंग मा। काया काहे न रंगाए संतो पांच रंग मा, चोला काहे न रंगाए हो पांच रंग मा। काया काहे न रंगाए संतो पांच रंग मा, चोला काहे न रंगाए संतो पांच रंग मा। जय हो। हिरदे कटोरिया म रंग घोराए। हिरदे कटोरिया म रंग घोराए। हिरदे कटोरिया म रंग घोराए। हाँ, हिरदे कटोरिया म रंग घोराए। ये रंग घोराए गा रंग घोराए। ये रंग घोराए गा रंग घोराए। रंग घोराए गा रंग घोराए। हाँ, रंग घोराए, रंग घोराए। वह नाम रूपी रंग, अच्छा, आप हृदय रूपी कटोरी में घुला हुआ है। वाह भाई। बस आपको, हाँ, खोजी बनकर ढूंढ करके, हाँ, उस नाम और भक्ति रूपी रंग में आपको डुबकी लगाना है। आहा, वाह भाई। है ना? बाबा गुरु घासीदास जी, हाँ, सत्य नाम का संदेश, वाह गुरु जी। सत्य नाम का ज्ञान, अइसे। सत्य नाम का उपदेश, हाँ, नाम और भक्ति के बयार संत के ऊपर बताए, बताए हे। सबके ऊपर बरसाए। अइसे। भैया, कइसे? उल्टा कुआं गगन में जिसमें बरे चिराग। चिराग। उल्टा कुआं गगन में जिसमें बरे चिराग। चिराग। जिसमें बरे चिराग बिन रोगन बिन बाती। वाह, वाह। छह ऋतु 12 मास। ओहो। भैया, कइसे? उस नाम की पहचान, अगर उस नाम को आपको पाना है, तो उल्टा कुआं गगन में। अच्छा। यह संसार ल खोजबे त आकाश में कुआं बावली नहीं है। वाह, वाह भाई। इस काया को आप, अच्छा, उल्टा जा करके अइसे। परमपिता परमात्मा के मार्ग को पकड़ करके वाह गुरुजी। उल्टा चढ़ाई करके, हाँ, आप जाओगे, हाँ, तो यहाँ परमपिता परमात्मा का उल्टा कुआं लगा हुआ है, वाह, वाह, जिसमें से नाम की भक्ति रूपी बयार अच्छा। इस तन में रंग रंग रहा है। रंगथे। उसको परख करके गुरु के बताए मार्ग पे चलना है। चले ल परही कहे। बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। बोलिए सतनाम पुरुष की जय।